ए भाई ए फोफी किनला बड़ा सन भाई हमरो को दसन ना ए हमरो के खियाओ सन ना भाई बा हमनी सब पैसा मिला किनला बानी तोरा का खियाइस तू पैसा मिले बाड़ी में ए भाई तो का हो जे खिया दो लोगन ना हमनी अपन पैसा मिला किनला बानी तोरा का खिया दे पैसा तो जाए दो लोगन हम किनेम नु तो खियाएम दो लोगन ना झूठ बोला तोरा ना खियावेला बड़ा कंजूस हटे बहुत कंजूस है हमने किनली सारा से के को त कंजूस है और झरल का बहुत दे दो ना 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 एको कहले ना एंगे ना होई सुने बड़ा बड़ा ठीक बा ना दे बोलो लोगन ना ना अबे के भाग जाम तो भागा ना कहां भागो कहां भागो भागला कि ना भागला ए बुरी झरल का देना तो सुन का हो जाई झर ना दे ले भगला कि ना भगला धरा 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 हई दे दो हई खाली ना वो धरा ए भाई हई दे दो सुन ना ना दे दे दो सुन ना ना बुरी सुन माने इहे इंसानियत ह ये कुकुर हटे इहे इंसानियत ह मर्दवा लगन का हो जाई गांव में किनु पानी दे दो लोगन गायक में पैसा मिलल बा हां पैसा ले ले देखा देखी मिलल तो अबे ना अबे जा घरे छूट गइल बा देखे खाली जरा खाली को हाथ आई बिहान दे दम एगो दो लोगन ना तो बिहाने खइए जो बिहाने खइए जो बिहाने खइए ए भाई मान जा लगन तो अनी के गुड़ धर तनी देखिए तो पोल हवा ता जा दो लगन दो खा लगन तो हनियो के खा लगन ठीक बा खाई जो सब खा तोरा बड़े ला बस बस बाप रे बाप 1 रुपया के आज फोफी किन ले बानी खूब खाएम 1 रुपया देले रहन पापा जो सलाई किन के लिए सलाई ना किन्नी हो फोफी किन ले बानी कोनो आवत नहीं खेनु ना तो आके झीट के खा दियो सरे झीटुआ बाप रे बाप कितना दिन के बाद हम 1 रुपया के फोफी किन ले बानी आज तो खूब खाएम ना देम किनहु के कुछ भी हो जाए फोफी खातिर ना देम केहू के का सुगंध बा चल तनी खाए काहे के फोफी आवत हो काहे के आवत रे भाई तो अनी के कौन हुआ सुन गोपरा गला का हमनी के पोपिया का भागला तो अनी के फोफिया खा के कहां भाग रहनी झूठ बोलबो लगो 3 दिन पहला खइला फोफिया ना तो हम ना देम पहले बता दे कहीं काहे ना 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 हम ना देखिए देम कुना रहे तो ए ओदे बाघ आवता ना ई खाली इनको कहि कर लाई देखिए तो ए भाई झूठ बोलबो लगो नहीं तो ना। कितना दिन पर मिलल बाटे तो हमने तो ना खा के चाहिए हमने ना दम हम ना दम ना ए मां भाइयो भैया ओए मार तरस हो ए भैया फूट गई हम ना दम हटा लगन तो धर लगन खा लगन फूट गई हाय हाय के दी हाय हाय कर ना, हाय कर ना हो ना हमने खा जाई हमने खा जाई बड़ा बड़ा सन भाई रेलो सन खा सन हम जातनी घरे कहेम हां हम घरे डर लगन हम जातनी घरे कहेम हमारे घर का देखा घरे कहेम मान ना करवा दिन तो कहियो लगन हां तनी हम फोटो चिन के ना ले तब और सब ठीक बानू मजे में बड़ा लगन ए मैट्री के रिजल्ट आवेल रहल का भइलो पास भइल कि ना कंजूस हुआ पता ना अच्छा भेटा तो ओकरे से पूछो तनी हां ठीक बा या तो उहे आवत तो कंजूस हुआ रुका आवत तो पूछो तनी ये लोग प्रणाम मटी पास हो गई हां चावल कंजूस कितना नंबर आइल बा ज्यादा नहीं खाइल बा 300 ले आइल बा 300 आगे दे पास गल तो फर्स्ट डिवीजन बाड़े बुरी ए कुछ खर्चा पानी करो और मैट्रिक में पास भइल बाड़ा का खाचा गरीब के लगला लोग तहानिए मनो की करे ए मार दो तो हमनी के पास में से तो मुंह से बड़का बड़का रसगुल्ला खियौले रहनी सन आ तू भागत कुछ ना खिएबे तेरे भागत रह कुछ जा लेके आवा ठीक भैया तो दुकान में दिखावत आ जा लेके आवा जल्दी आज वो बेचारा से खर्चा करवाइए के माने बड़ा कंजूस है मैट्रिक में 300 नंबर ले आइल बा ठीक बा माने के नहीं खावे दो देखला त का लेके आवत लेके आई डबल है हमरा पता बा काहे से कि ओकर पापा कहत रहल नु कि बबुआ हमर पास होई तो ओकरा खातिर स्प्लेंडर प्लस किन के दे हैं तो खुशी में तो कम से कम खियाई नु आवे दो लेके बड़ा देर कइले सब मिले के नाइल माने के पड़ी हो बुझाता ढेर सामान किन होता हां ढेर सामान कर दे अच्छा ए बुझाता होता आ बबुआ जल्दी आ भूखाइल बनी सन एकरा हाथ में कुछ लोग तो नहीं मार दवा ई कुछ ना लेके आई का नहीं खिस ले का बबुआ कुछ रे ना भैया आगे नहीं लेके ले बानी अच्छा ले कइला त का ले कइल बड़ देखइबो तनी दूर ससुर एगो चॉकलेट में को आदमी खाइ रे साफा कंजूस रह गेले जिंदगी भर नु के तरह खाइ ले खिया दे हम खा दे
है तो भैया मैं ऐसे फोर के लिए आना था नहीं। फोर के हाँ होई देखबो होई फोर के ले आना था, फोर के ले आना था। अच्छा हम ये एकदम कंजूसे बा, जिंदगी भर कंजूसे रह जाई। भैया फुटते नहीं खाए नहीं के फूटो आ दूर बुरी ले हम खा जाई। का खई बस तहनी के दे छोड़ा दे है ना जा सोहे जिंदगी भर बड़ा कंजूस छोड़ दसन। आज से जिंदगी भर कंजूस कहियो कंजूसी करबे ना करी। चलो तो घर चलो। दादा रे अब हम कहियो कंजूस ही ना करे, बड़ी मार मरले बड़ा सा पूरा नक्शा बिगाड़ देला सन। जमाले पार देला बड़ा सा, अब कंजूस ही ना करे। बोलो तो कनी 10 रुपया खिया देले, कंजूस ही कबो ना करे। हाँ तो नमस्कार दोस्तों, ई कॉमेडी छोट मोट कहनी हसन कैसे लागल ह ढोंगरैया पर, ठीक बा। तो वीडियो के शेयर करे के बा, लाइक करे के बा, मेहनत कर तनी से रोगा लगन खातिर, ठीक बा। ये रोगा लगन के मनोरंजन करा सकल हो तो सबके हमनी के संगे टीम बा। चंदन जी बानी है हमार भाई बड़न है, सब लोग हमनी के कलाकार बानी सन, संगतिया भेटाइल बा लोग कर तनी सन। चली तब ठीक बा, मिलल है अगला वीडियो में। चैनल के सब्सक्राइब करे के बा, वीडियो को लाइक करे के बा। बोले के भाई बोला लगा तोनियो कहला हम कुछ नमस्कार प्रणाम हर हर महादेव। हम राव छोट भाई प्रमोद अजीत धड़कन, हमारे भी यूट्यूब चैनल बाटे। तो हम चाहते नहीं कि हम चैनल सब्सक्राइब कमेंट शेयर कर दें, क्योंकि हम लोग भी बहुत मेहनत करते हैं वीडियो बनाना। हम सब भाई उसमें बहुत जल्द आने वाले हैं, बहुत जल्द शूटिंग होने वाला है हम लोग का। तो मैं चाहता हूँ, मेरा रोमांटिक चैनल है, वहाँ पर केवल डांस प्रोग्राम होता है, वहाँ पर बहुत अच्छा वीडियो आता है। तो मैं चाहता हूँ कि चैनल सब्सक्राइब, चैनल के लिंक अपना वीडियो के डिस्क्रिप्शन में डाल दम, जाके विजिट कर लेम, ठीक बा। हम चाहते हैं कि भाई के साथ हमरो भी सपोर्ट करी जाए।